दर्शन पेज पे आप सबके स्वागत बा। भोजपुरी दर्शन पेज मार्फत हमरे भोजपुरी भाषा के विषय वस्तु में कौन संस्था कहाँ से और कौन किस्म के कामकाज कई रहल बा एकर विषय वस्तु पर हमरे समय समय पे आवल जाला। आज मर्चवार लुम्बिनी क्षेत्र के एक सशक्त युवा जनमत पार्टी के भ्रष्टाचार निवारण विभाग के केंद्रीय प्रमुख संजय कुमार मिश्रा जी से लुम्बिनी प्रदेश में भाषा अधिकार विकास और सुशासन के विषय पर बातचीत कई गई बा। प्रस्तुत बा वहाँ से कई बातचीत तो बातचीत के क्रम आगे बढ़ावल जात बा। आपका परिचय दिया जाए। नमस्कार, हमारा नाम संजय कुमार मिश्रा हो। घर माया देवी गांव पालिका वार्ड नंबर 4। जनमत पार्टी के भ्रष्टाचार निवारण विभाग के हम केंद्रीय प्रमुख होइला और समाज के कल्याण के लिए, समाज के उद्धार के लिए जौन हमन के ई मधेश आज पीड़ित बा। आज हमन के मधेश में जौन यहाँ समस्या बा, समस्या तो तमाम प्रकार से बा। आज समस्या देखल जाए हमन के कार्य जिम्मेवारी या कार्य क्षेत्र के बारे में बतावल जाए। कार्य क्षेत्र तो हमारा तो भ्रष्टाचार जो यहाँ समाज में बा, उस समाज के अच्छा बनावे खातिर और भ्रष्टाचारिन के कार्रवाई करे खातिर हम पूर्ण रूप से संघर्ष कर रहे बाटी और भ्रष्टाचारिन के कार्रवाई कई के हमन के पार्टी के तहत रह जाई। समाज के हक हित में अभी तक ले आप कौन कौन उपलब्धि हासिल कर लिए बा? आज देख लिया जाए उपलब्धि, सबसे बड़ा उपलब्धि अगर जो देखा जाए तो आज भ्रष्टाचार जितना अधिक बा, वो भ्रष्टाचार के विरुद्ध में अगर देखा जाए पूरे प्रदेश के अंदर के हम बात कर पाटी, पूरे लुम्बिनी प्रदेश के अंदर अगर भ्रष्टाचार के विरुद्ध कोनो भी अगर पार्टी लड़े वाला बा, कोनो भी व्यक्ति लड़े वाला बा, तो अख्तियार कार्यालय बुटोल में आप लोग जाके वहां पता लगा सकल जाला कि सबसे अधिक मुद्दा दे वाला व्यक्ति के बा, तो वहां नाम आई संजय कुमार मिश्रा के। तो दूसरा नंबर अब के देखल जाए तौलियावा से लेके भैरामा तक के रोड फूट गई, ओकर भी मुद्दा के निवेदक जनमत पार्टी के ही प्रतिनिधित्व के रूप में हम खुद बाटी। लुम्बिनी प्रदेश में सरकारी कामकाज के भाषा भोजपुरी के व्यवस्था भइल बा। इस समय भाषा आयोग व्यवस्था कैले बा। त ये संबंध में आपके धारणा बतावल जा, कैसन धारणा बा कि भाषा आयोग व्यवस्था कैले बा, एकर काहे व्यवस्था कैले? सबसे पहले अगर देखल जाए भोजपुरी भाषा मतलब हमन के मातृभाषा हो। मातृभाषा के अपमान नहीं, मातृभाषा के सम्मान होवे के चाहिए। काहे से मातृभाषा हमन के जो भोजपुरी भाषा हो, ये भोजपुरी भाषा के केवल बोलने भर से नहीं हुई, एक विद्यालय में लागू करे के होई, बच्चन की पढ़ावे के होई, या किताब भी लागू करे के होई। प्रत्येक विद्यालय में चाहे उर्बनदेही हो, चाहे नमलपरासी हो, चाहे बाके बर्दिया हो, चाहे दान हो, कहे दान में भी हम देखिला वहां भी भोजपुरी भाषा बोलल जाला। दान में कोनो इन्हें देखल जाए कि वहां भोजपुरी भाषा नहीं बोलल जाला, वहां भी भोजपुरी भाषा का प्रयोग अधिक होत बा। वहां भी भोजपुरी बोले वाले लोग बाटे, वहां भी भोजपुरी में पढ़ाई होनी चाहिए। अगर भोजपुरी में पढ़ाई होत तो हमन के बच्चे आज अशिक्षित नहीं होते हैं। काहे से अगर देखल जाए 10 में पढ़े वाले बच्चन से जो पूछल जाए तो नेपाली बोले आवाला तो नेपाली बोले नहीं आवाला, लेकिन वो 10 में पढ़ बाटे, 9 में पढ़ बाटे, उन्हें नेपाली बोले नहीं आवाला। कह नहीं आवाला, काहे से उनके मातृभाषा नेपाली होबे नहीं करे, उनके मातृभाषा भोजपुरी हो। अगर भोजपुरी में पढ़ाई होत तो वो बच्चा पढ़ लिख के बहुत बड़ा विद्वान हो जाते, तो केहू गुलामी नहीं करत, अपन अधिकार खुद सुरक्षित करत। एक नाते हमन के ऊपर बोझ लदल गेल बा, हमन के ऊपर भाषा के जो बहुत बड़ा बोझ लदल गेल बा, बहुत बड़ा ई गुलामी लदल गेल बा। तो ऐसे इस सरकार से, इस प्रदेश सरकार से और संघीय सरकार से ई हम आग्रह करते बाटी कि भोजपुरी भाषा के लागू करें और भोजपुरी भाषा में भी, मातृभाषा में भी पढ़ाई हो। बहुत बढ़िया बात कही गई। जैसे मधेसी एकदम मधेसी भारत और नेपाल के बॉर्डर क्षेत्र में जाए तो देखा जाए कि लेके भाषा न बुझले के कारण से झीझो मान के मतलब अटपटा मान के भी पढ़ाई छोड़ देला। काहे कि भाषा समझ में नहीं आवता, स्कूले जाते हैं तो जब मास्टर पूछत हैं तो ओकरे मतलब बता ही नहीं पावत हैं। ये नाते भी लड़के स्कूले नहीं जा पावत हैं, छोड़ देते हैं। इस सवाल आपका बहुत बढ़िया है सवाल। काहे से अगर देखल जाए कोनो व्यक्ति की भी कहा जाए, कोनो विद्यार्थी अगर बा
ओकरे पास वो मैथ में कमजोर बा तो वो पढ़ाई मैथ के नहीं कई चाहला, इंग्लिश में कमजोर बा तो इंग्लिश में नहीं कई चाहला, कोनो भी चीज में अगर देखा जाए कोनो पॉलिटिकल सामाजिक पॉलिटिकल हो या कोनो पॉलिटिकल हो जो व्यक्ति कमजोर बा वो नहीं कई चाहला। तो यही कहते हैं हमन के भाषा नेपाली होबा नहीं करे ओकरे पढ़े अइबा नहीं करत बा विद्यालय में जाके उत्तर्जन होत बा तो ओकर बाध्यता हो काहे से बच्चा मतलब का होला उ कुछ बुझ नहीं पावाला, ओकरे अंदर एक चेतना भी नहीं अच्छा होला। तो यही कहते आज अपन भाषा होत उ बहुत बड़ा पढ़ल लिख के विद्वान होत जौन देखल आज जौन देश में उदाहरण के रूप में ले लिया जाए कहा जाए कि भाषा के जौन देखल जाए स्थानीय भाषा पढ़ के भारत के उदाहरण के रूप में हम कह बाटी भारत के नरेंद्र मोदी अपने स्थानीय भाषा में पढ़ के आज विश्व में नाम रोशन कैले बाटे। काहे से भाषा पढ़ल लिखल अगर जो बच्चन से कहल जाए या केहू से भी कहल जाए तो भाषा 6 महीना में साल भर के अंदर वो सीख ले। काहे से कोरिया भाषा, जापानी भाषा, चाइनीज भाषा, इंग्लिश भाषा लोग सीख सकाला तो का नेपाली भाषा सीख पाई पढ़ा लिखल व्यक्ति बिल्कुल सीख ले, लेकिन भाषा के बोझ लग हमन के एक दबावे खातिर हमन के एक बुद्धिहीन बनावे खातिर और इस शासक वर्ग लोग के जाल हो। आपके कहने मतलब कि हर भाषा सीखे के चाहिए, बोले के चाहिए, लेकिन अपने मातृभाषा में अक्सर कई के पढ़ाई लिखाई हो चाहिए। बिल्कुल हो चाहिए, पढ़ाई लिखाई हो चाहिए और अपन मातृभाषा बोलने में कोनो शर्म भी नहीं करे चाहिए। हम बहुत से लोगों को देखिला अपने गांव घर में रह के पढ़ के वो डॉक्टर इंजीनियर बन जाना है, लेकिन अपने मातृभाषा का अपमान करना है। अगर उनसे भोजपुरी बात कही जाए तो वो नेपाली बात करना है। तो ऐसे उन लोगों से भी आग्रह बा कि अपन मातृभाषा के कब्बन बुलाई जाए, अपन पहचान के हमेशा बतावल जाए। अपन पहचान के बतावे खातिर एक पौधा जो उगाड़ा तो जमीन के फाड़ के उगाड़ा तो हमन की एक मानव हो जाला। तो ऐसे अपन भाषा के बचावल जाए। जरूर 2078 साल के जनगणना होए वाला बा तब का देखल जाला कि जब जनगणना होला तब कहते हैं पहले लोग अपन भाषा बताई नहीं पावलन कि हमार का भाषा गणक लोग पूछे ना वो बताई नहीं पावलन कौन भाषा हो कह देना कि जब मन लागे तो लिखा जनगणना 2078 में अपन मातृभाषा पुरखन के भाषा या दूसरा भाषा में लोग का लिखवाल चाहिए कि नहीं लिखवाल चाहिए। बिल्कुल जनगणना अगर होत बा अगर अपने भाषा के आप प्रयोग नहीं कही जाई, अपन भाषा नहीं लिखावल जाई, अगर आप हो जाला भोजपुरी बोले वाला तो आप भोजपुरी में लिखावल जाए, अगर अपने हो जाला अवधी बोले वाला तो आप अवधी में लिखावल जाए, अगर अपने हो जाला थार भाषा बोले वाला तो थार में लिखावल जाए, नेपाली हो जाता तो नेपाली में लिखावल जाए। तो ऐसे आप सबसे आग्रह बा कि अगर आप भोजपुरी बोले वाला हो जाला तो आप भोजपुरी में ही अपन भाषा लिखावल जाए। काहे से अगर आप भोजपुरी भाषा ना लिखावल जाई तो यह कही जाए कि अगर यहाँ भोजपुरी बोले वाले होते हैं या भोजपुरी बोले वाले की संख्या कम बा, एक नाते आपके अधिकार से भी वंचित कही जाए, आपके पहचान के मिटा जाए, आपके अस्तित्व के मिटा जाए। तो ऐसे अपन भाषा ही लिखावल जाए। जरूर स्थानीय प्रदेश या केंद्र सरकार अभी कुछ समय पहले 5 नंबर प्रदेश में थारू भाषा और अवधी भाषा लागू कैले बा और 2 नंबर प्रदेश में 3 भाषा लागू कैले बा। तो यहाँ प्रदेश सरकार के मालूम होते हुए कि लुम्बिनी प्रदेश में इतना ज्यादा जनसंख्या भोजपुरी बोले वाले बाट हैं, एक बाई काट करके 2 भाषा के खाली भोजपुरी भाषा के हटा दे बा। तो मातृभाषा संस्कृति साहित्य कला के व्यवसायिक विकास खातिर कैसन भूमिका हो चाहिए प्रदेश सरकार से, सबसे पहले केंद्र सरकार से? सबसे पहले देखा जाए अगर जे भाषा के हटौले बा वो व्यक्ति के हो का वो व्यक्ति भोजपुरी बोले वाला व्यक्ति हो नहीं हो, वो नहीं हो तो वो भोजपुरी कदर जान नहीं सकल नहीं। उन्हें तो चाहबे करी कि भोजपुरी बोले वालन के ऊपर अपन भाषा लादल जाए। कोनो भी अगर जो समाज के समाप्त करे के बा, कोनो भी अगर जो समुदाय के समाप्त करे के बा तो पहले भाषा पे ही आक्रमण होला। तो हमन के भाषा पे ही सरकार आक्रमण कैले बा, चाहे संघीय सरकार हो चाहे प्रदेश सरकार हो, कि आज से नहीं कि सदियों से आक्रमण कैले बा। तो ओसे भी एक गुजारिश बा कि भाषा पे आक्रमण न करे, भाषा के लागू करे। जो हमन के भाषा हो भोजपुरी भाषा, ये भोजपुरी भाषा के लागू करे। ठीक बा, आप भोजपुरी दर्शन पेज के इतना समय दिया, आप दिया गए, आपके ढेर